अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद है कि मेरे सारे लिसनर्स, सारे व्यूअर्स अल्लाह के फजल करम से बिल्कुल ठीक हों। ये 2 दिन बीच में फिर मैं 2-3 दिन नहीं कर सकी अपना प्रोग्राम। आपको पता ही है कि हमारे मुल्क में चूहे बिल्ली का गेम चल रही थी, तो ज़हन काम ही नहीं कर रहा था कुछ बोलने। समझ नहीं आ रही थी कि क्या हम अपने मुल्क में हैं, क्या हम अपनी गवर्नमेंट के साथ ये सारा कुछ कर रहे हैं। जो चोर नहीं, डकैत नहीं, मनी लॉन्डर नहीं, जिसने जायदादें नहीं बनाई, जिसने इस मुल्क के लिए शौकत खानम हॉस्पिटल बनाया, जिसने नमल यूनिवर्सिटी बनाई है, जिसने अपना घर भी इस मुल्क के नाम लिख दिया, क्या हमारे बड़े जो अपने आप को सुपर समझते हैं, क्या वो ये इनाम दे रहे हैं इसको? क्या वो उनको तमगे दे रहे हैं जो चोर हैं, उनको दे रहे हैं जो बेशरम, बेगैरत है, बेहया है? आप यकीन करें, बड़ी इज्जत दी मुल्क को, बहुत इज्जत दी। जिस किसी ने आर्मी के ख़िलाफ़ एक लफ्ज़ कहा उससे पेट फाड़ने तक गए, क्योंकि मेरा मियाँ आर्मी से, मेरा बेटा एक आर्मी से, एक एयरफोर्स से। हमने अपनी जान कुर्बान की इस मुल्क पे, इतनी मोहब्बत की पूरे ख़ानदान में, हर जानने वालों में, हर महफिल में, हर मिलने वाली जो जितने नेबर्स हैं वो भी सारे आर्मी से रिलेटेड हैं, लेकिन शर्मिंदा कर दिया। अब ना वो इज़्ज़त रही है, ना वो एहतराम रहा है। खुश रहें, हमें क्या उनसे लेना देना है। अब ना शायद उनके लिए दुआएं रही हैं। पीछे जब कौम खड़ी होती है ना, शाबाश शाबाश करने के लिए, पुत्र हटाते नहीं विकदे कि तू लभदी फिरे बाजार कुड़े, ये सौदा नकद भी नहीं लभदा, तू लभदी फिरे उधार कुड़े। अब लोग कहते हैं नहीं नूर जहां तेरे पुत्र विक गए डॉलर ते, प्लाटा ते। कितनी शर्म आती है, हम लोगों में नज़रें झुका के रह जाते हैं। और अपनी सुप्रीम कोर्ट, उसको कौन कहेगा सुप्रीम कोर्ट? वो कोई सुप्रीम नहीं है। माई फुट कौन कहता है वो सुप्रीम कोर्ट है? कोई भी नहीं कहता। लोग गली गली, मोहल्ले मोहल्ले गालियाँ दे रहे हैं कि रिश्तेदारी पाली। बंदयाल ने अपनी बेटी के ससुराल दमाद उनको पाला है, उनकी बात सुनी। बहुत ही दुख है, बहुत दुख है। अल्लाह हमारे वतन अजीज़ की हिफाजत करे, क्योंकि वो कहते हैं पंजाबी में क्या कहावत है, चोर और कुत्ती रल गए। अब ना कुत्ती भौंकेगी और ना चोर डरेगा। जब चौकीदार और चोर मिल जाएं तो फिर अल्लाह ही हाफिज़। मेरा दिल नहीं चाह रहा था ये बातें कहने को। मैं सुबह से कह रही थी कि मैंने नहीं कहना, लेकिन मैं नहीं रह सकी कि जब पूरी दुनिया का मीडिया कह रहा है, पूरी दुनिया में लोग निकल आए हैं गालियां देते हुए, तो हम क्यों ना कहें। हमारा तो वतन है, ये हमारी माँ है। इन्होंने हमारी माँ बेची है डॉलरों में, इन सियासतदानों ने। ये 14 पार्टियाँ मनहूस, चोर, बेईमान, सर्टिफाइड चोर, जिनके हवाले हमारा मुल्क किया जा रहा है, क्या इनकी हमने इज्जत करनी है? क्या इन्होंने हमारे वतन अजीज को संभालना है? आज के मैं रमज़ान का पढ़ने को तो बताऊंगी, लेकिन ये बातें भी तो हमने आपस में करनी है ना। अगली नस्लें हमने तैयार करनी है, अपने बच्चों को बताना है कौन क्या था, किस तरह के लोगों पे भरोसा करना, किस तरह के लोगों पे ना करना। अब देखें, इमरान खान सहाफ़ियों के साथ थे। रात 11:40 पर सुप्रीम कोर्ट खुली, हाई कोर्ट खुली, बाजवा साहब एक्टिव हुआ, DGISI एक्टिव हुआ, इलेक्शन कमीशन खुला। फिर खान साहब ने मुस्कुराते हुए सहाफ़ियों से कहा, कोई और रह गया है जो बेनकाब नहीं हुआ? सब सहाफ़ी खान को देखना शुरू हुए। इतने में कुछ सहाफ़ियों ने कहा कोई नहीं रहा। तब वो मुस्कुराए और कहा यही वक्त है। अपनी फ़ाइल उठाई और अपनी गाड़ी की तरफ रवाना हुए और खुद गाड़ी चलाते हुए विक्ट्री का निशान बनाते हुए चले गए, और इस निज़ाम के हर एक अदारे को नंगा कर गए। नंगा। अगर कोई हमारी इज्जत है, कोई इज्जत नहीं, ये इज्जत है उनकी। सब अमेरिका के सामने लेट गए और मैं अकेला अपनी कौम और अपने इस मुल्क के मुस्तकबिल के लिए खड़ा रहा। अल्लाह उसके साथ है, अल्लाह उसकी मदद करेगा, और अल्लाह ज़रूर उसकी मदद करेगा।
اور چور جتنے بےایمان ہیں اللہ ضرور ان سارے کرداروں کو ننگا کرے گا. تاریخ اپنے آپ کو لکھ رہی ہے, تیار ہو رہی ہے, اور یہ آنے والی نسلیں بھی پڑھیں گی کس نے کیا کیا, کون بکا, کون جھکا, اور کس نے درز لگائی, کس نے ملک کے لوٹنے میں مدد دی, اور کس نے اس ملک کی عزت کی, وقار کی حفاظت کی, اور اپنی عوام کو کہا خوددار بنو. شہباز شریف نے کہا بیگرز آر ناٹ چوزر, چوہے کے منہ والے تو بیگر ہوگا, ہم بیگر نہیں ہیں, ہم نے کبھی کس سے کچھ نہیں مانگا. اب ہم عمران خان کے لیے دن رات کام کریں گے, لیکن ہمیں اس سے بھی کچھ نہیں چاہیے. اوپر اللہ ہے دینے والا, جس نے آج تک پالا ہے آگے بھی پالے گا. اب تو ٹائم ہی تھوڑا رہ گیا. اللہ کا دیا کبھی ختم نہیں ہوتا, اس میں برکت ہے, اور چوری کا کبھی کام نہیں آتا. کبھی سوئس اکاؤنٹوں میں چھپاؤ, کبھی اور کسی ملکوں میں, امریکہ میں, جن کی دولتیں وہاں پڑی ہوں وہ ان ملکوں کے خلاف کیسے کھڑے ہوں, جن کی پراپرٹیز وہاں ہوں 50-50, وہ ان ملکوں کے خلاف کیسے بولے, وہ فریز کر لیتے ہیں. ورنہ جب عرب کنٹری میں سے کوئی بولا اس کی دولت, اس کے پیسے, اس کی چیزیں فریز کر لی. افغانستان میں سے کوئی بولا ان کی فریز کر لی. اور جو اپنے آپ کو سپر پاور سمجھ رہا ہے نا کہ میں خدا ہوں, انشاءاللہ تعالی بہت جلد اس کے اللہ 52 ٹکڑے ہوں گے اور وہ زمین بوس ہوگا. سپر پاور ایک اللہ ہے, صرف اللہ. میں اس کو مانتی ہوں, میں اور کس سے نہیں ڈرتی. کوئی بھی ہو, کوئی دجال بتیرے پھر رہے ہیں اور آئے گا دجال, اللہ نے تو بتایا ہوا ہے. لیکن اللہ نے یہ بھی بتا دیا انہم یکیدون کیدا واکید کیدا فمہل الکافرین امہلہم رویدا. یعنی چال تو لوگ چلتے ہیں, لیکن اللہ بھی ایک چال چلتا ہے, اور چال وہی کامیاب ہوتی ہے جو وہ چلتا ہے. سچ سچ ہوتا ہے اور جھوٹ جھوٹ, اور اللہ کہتا ہے میں نے ضرور ایک دن سچ اور جھوٹ کو نتھار کے الگ الگ کر کے ہی رہنا ہے. کتنے دن چھپے گا. اور ہم مسلمان ہیں جی, مومن اپنے آپ کو کہتے ہیں مومن. میں کہتی ہوں کون سے مومن, ہر ایک کو میں کہتی ہوں کہ بھئی ہم کون سے مومن ہیں. ہمارے بندے وہ چاہے کوئی بھی ہے, گھر گھر ہیں, وہ کون سے مومن ہیں. شراب ان میں, شباب ان میں, جوا ان میں, لکر ان میں, رشوت ان میں, چغلی ان میں, یہ مومن ہے. مومن ایسے ہوتے ہیں. یہ کہاں سے مومن ہے. کوئی مومن نہیں ہمارے پاس. اللہ نے ایک اچھا بندہ بھیجا تھا جو ایماندار, انہوں نے اس کو اتار کے دم لیا, اس کو اکیلا کر دیا. حضرت علی سے کسی نے پوچھا کہ کیسے پہچانے کہ منافق کون ہے اور صحیح کون ہے, تو آپ نے کہا اگر سارے تیر ایک بندے کی طرف جانے لگ جائیں اور مارنے والے بے شمار ہو تو سمجھو جس کی طرف تیر جا رہے ہیں نا وہ سچ پہ ہے, وہ حق پہ ہے. تو کیا اللہ اس کو چھوڑ دے گا. بہت جلد عمران خان آئے گا, لا الہ الا اللہ محمد رسول اللہ. میں اس رب پہ بھروسہ کر کے کہہ رہی ہوں عمران خان آئے گا, بہت جلد آئے گا, بہت جلد آئے گا. پہلے سے زیادہ قوت طاقت سے عزت سے اللہ اس کو لائے گا. تب اس کو یہ چھلیڈے ملیڈے پیسوں میں بکنے والوں کی ضرورت نہیں رہے گی. اپنی وہ 2/3 اکثریت کے ساتھ آئے گا. تب اس کو وہ جیت کے آئے تو ان کو آگ لگی ہوئی تھی کتوں کو کہ وہ جی سلیکٹڈ ہے. اب یہ کیا ہے, جن کو باہر کے ملکوں نے اور اندر والوں نے سپورٹ کیا, یہ سلیکٹڈ نہیں ہے. اصل میں تو یہ ہے. ڈوب کے مر جانا چاہیے ہمارے اداروں کو. کیا عزت رہ گئی ان کی, کوئی عزت نہیں. بچے کہہ رہے ہیں چور ہے, چور ہے, گاتے پھر رہے ہیں. میں کیا کہوں یہاں, میں کیا بتاؤں, پھر مزید بےزتی ہوگی. اس لیے وہ بھی میں ادھر بھی نہیں جانا چاہتی. پاکستان کی عدلیہ میں 3 ایسے نام ہیں جن کو انتہائی دیانتدار, انصاف پر مبنی فیصلے دینے والے جج کہا جاتا ہے, جن میں ایک عیسائی جسٹس کارنیلس, دوسرا ہندو رانا بھگوان داس, اور تیسرا دراب پٹیل پارسی تھا. اور جو کچھ مسلمان ججوں نے کیا وہ سب کے سامنے. کیا مسلمان ہے, یہ قاضی سے اتنا سخت حساب ہوگا, یہ ترازو کو باہر لٹکا کے اور دھوکہ کر رہے ہیں. عدالتیں بکتی ہیں, وکیل بکتے ہیں, جج بکتے ہیں, ان کی قیمتیں ہیں, اور جو چیز بک گئی اس کا کیا فائدہ. اور عمران خان کو کوئی خرید نہیں سکا. اتنے پیسے نہیں تھے سپر پاور کے پاس کہ اس کو خرید سکتے.
اس کے لیٹر کو دیکھنا برداشت گوارا نہیں کیا. اس لیے اپوزیشن کے 14 پارٹیوں نے اس لیے نہیں دیکھا کہ ان کو تو پہلے ہی پتا ہے. یہ جو ویڈیو آئی ہیں, ہم ملاقاتیں کر رہے ہیں وہ جگہ جگہ جا کے, وہ کیا چھپی ہوئی ہیں کسی سے؟ کیا انہوں نے نہیں دیکھی؟ کیا ISI نے نہیں دیکھی؟ کیا آرمی کو نہیں پتا؟ کیا جوڈیشری کو نہیں پتا؟ کیا باقی سارے جو بیٹھے ہوئے ان کو نہیں پتا؟ سب پتا ہے. بچے کو پتا. بچے اب تو اتنا, یہ جو میڈیا اتنا تیز ہو گیا ہے, 1 منٹ میں خبر گاؤں تک پہنچ جاتی ہے. اب تھوڑا اخباروں میں آئے گی, کچھ کاٹ دی, کچھ آ گئی, کچھ, اب تو 1 سیکنڈ میں سب کچھ آتا ہے. کیا چھپائیں گے؟ اور وہ اللہ جس نے ادھر 2 فرشتے بٹھائے ہوئے ہیں, ان کو کیا دھوکہ دیں گے؟ اللہ ہر برا جس نے کیا ہے, اپنے وطن کو بیچا ہے, وہ چاہے میں ہوں, اتنا ذلیل و برباد کرے کہ جب تک اس کو موت نہ آئے, جب تک وہ ننگا نہ. کسی کو ہم نے کیا برا کہنا ہے؟ اگر ہمارے بندے نہ بکتے, وہ نہ خریدتے. ان کو پتا ہے کہ ان کی کمزوری پیسے, جدادیں. حضور پاک نے کہا تھا ہر امت کی ایک کمزوری ہے, اور میری امت کی کمزوری مال ہوگا. تو صاف ظاہر ہے وہ ہو گیا. اب باقی کیا رہ گیا؟ آپ دیکھیں 174 ووٹس, 13 پارٹیاں, 13 پارٹیز, 5 ججز, ہڈن ہینڈ 90% آف اینکر اینڈ باجی. یہ ہڈن ہینڈ تھی. اب ہمیں کچھ شرم نہیں آتی, کسی کا نام لیتے, کوئی عزت نہیں ہے. ہم کیوں عزت کریں جب انہوں نے اپنی عزت کرائی نہیں ہے؟ تو ہم نے کیوں عزت کرنی ہے؟ ایک شخص نے ایک کتے کو قبرستان میں دفن کر دیا. لوگوں نے قاضی کے پاس جا کر اس شخص کی شکایت کی. اس شخص کو قاضی کے پاس طلب کیا گیا. قاضی نے غضبناک ہو کر اس سے پوچھا, کیا تو نے ہی قبرستان میں کتے کو دفن کیا؟ اس شخص نے کہا, ہاں, کتے کی وصیت میں نے پوری کر دی. قاضی نے کہا, تیرا ستیہ ناس ہو, کتے کو مسلمانوں کے قبرستان میں دفن کر کے پھر میرا مذاق اڑا رہے ہو. اس شخص نے جلدی سے کہا, نہیں. اس شخص نے کہا, جلدی نہ کریں, کتے نے قاضی کے لیے 1000 دینار بھی وصیت کی ہے. قاضی نے کہا, اللہ اس فقید المثال کتے پر رحم فرمائے. قاضی کی بات سن کر لوگ حیران رہ گئے. قاضی نے کہا, تم حیران کیوں ہو رہے ہو؟ میں نے تو اس کتے پر کافی غور و خوض کیا اور اس نتیجے پہ پہنچا, کتا اصحاب کہف کے کتے کی نسل سے تھا. پیسے سوچ کر تبدیل کرتے ہیں, پیسے سوچ کر پھر ادارے جو ہیں نا وہ اپنا دماغ تبدیل کرتے ہیں پیسے دیکھ کے. انشاءاللہ وہ کسی کے کام نہیں آنے, انشاءاللہ نہیں آنے. قاضی نے روز حشر سے ڈرنا تو ہے نہیں, کیونکہ نواز شریف نے مرنا تو ہے نہیں. تالا عدالتوں کو لگا دیجئے حضور, اب عدل کو یہاں سے گزرنا تو ہے نہیں. جس میں قدم قدم پہ ہو سودا ضمیر کا, اس دیس کا نصیب سنورنا تو ہے نہیں. بندوق رکھ کے جسم سے وردی اتار دیں, اب دشمنوں سے آپ نے لڑنا تو ہے نہیں. تو پھر مسئلہ کس چیز کا ہے؟ جب نون لیگ والوں سے بحث کبھی کرنی پڑ جائے نا, تو آپ بحث نہ کریں, 10 کا نوٹ نکال کے ان کو دے دیں, ساری بحث جو ہوگی نا وہ ختم ہو جائے, کیونکہ ان کو نوٹ ہی چاہیے. عمران خان تو پہلے بھی جا سکتا تھا, لیکن حکومت گرانے میں کس کا کتنا حصہ تھا, کون ملوث تھا, تمام کرداروں کو قوم کے سامنے لانے کی ضرورت تھی. آخری بال تک کھیلا جائے, اپنی طرف سے PhD لیول کی سازش تیار ہوئی. خان ایسا خلاصہ کر کے گیا ہے کہ اب نرسری کا بچہ بھی اس کو سمجھے گا. خدا کی قسم میرے چھوٹے چھوٹے پوتے پوتیاں بھی سمجھ رہے ہیں کیا گیم ہوئی ہے. وہ کہتے ہیں کہ دادا اٹ از امپاسبل کہ آرمی کے بغیر ہوا ہو کچھ, جوڈیشری کے بغیر ہوا ہو کچھ. اور عمران خان, اس کی عزت تو اللہ نے بنائی ہے, اس کی عزت کون گھٹا سکتا ہے؟ یہ فیصلہ دیکھ کر شیطان بھی اپنی قید کے خلاف پٹیشن سپریم کورٹ میں جمع کرانے جائے گا. ابو جہل کو بھی پتا تھا اسلام ایک سچا مذہب ہے, لیکن اس کی جہالت نے اسے غرق کر دیا. آج ہمارے ہاں بھی ایسے جاہل لوگ موجود ہیں, انہیں پتا ہے عمران خان راہ حق پہ ہے, مگر ان کی جہالت انہیں اجازت نہیں دیتی کہ سچ اور حق کو تسلیم کریں.
सिर्फ ये वजह है। ये अली परवेज मलिक, सन ऑफ परवेज मलिक PMLN, हस्बैंड ऑफ सहर बंदियाल, सन इन लॉ ऑफ उमर अता बंदियाल, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान। क्या इनको ये लेना चाहिए था केस जब रिश्तेदारी का मामला था? कोई बात नहीं, अल्लाह हिसाब लेगा और इस काजी से बहुत अच्छी तरह हिसाब लेगा। अब आप गौर करें कि इतवार वाले दिन 3 तारीख को इतवार वाले दिन सुप्रीम कोर्ट खुल गए और 5 जजों का पैनल बन गया और अलर्ट होकर बैठ गए और उनको जल्दी ही पड़ गई, जल्दी जल्दी बहुत जल्दी फैसला करना है। और वो जो भगौड़े हुए, वो जो करोड़ों अरबों में बिके, वो केस आपके पास गया हुआ है 63 आर्टिकल, उसको क्या किया? वो 69 आर्टिकल, उसको क्या किया? उसका करना सुप्रीम कोर्ट का काम नहीं था? वो किसी और ने करना है? उसके लिए फिर कोई हम जैसे लोगों को बिठा दे, वो भी तो कुछ फैसले कर ले ना, ताकि सारे फैसलों की तकलीफ बंदयाल जैसों को न करनी पड़े, अतर मिनल्लाह और काजी ईसा फायज जैसों को न करनी पड़े। वो कहते हैं कि एक तौइफ थी, उसने कहा मुझे फलानी जगह उतार दो, उसने पता नहीं कौन सी जगह बताई, तो रिक्शे वाले ने उसको लाहौर हाई कोर्ट के आगे उतार दिया कि ये जगह है बिकने वाली, यहीं आ जाओ, यही तुम्हारी जगह है। आप ये देखें, सानिया मॉडल टाउन हुआ, सारी दुनिया में शोर मच गया, कितने लोगों पे खुलेआम गोलियां चली, कितने पत्थर फेंके गए, कितने दिन उनको वहां पे बंद रखा गया, कैसे बच्चों को मारा गया, उनके माँ बाप को, एक एक घर के 3-3 शहीद हुए, आज तक फैसला नहीं आया। अल्लाह उन जजों को पूछे जिन्होंने आज तक फैसला नहीं किया, अल्लाह उनको खूब हिसाब ले, उनसे उन पे फूल निशावर करे, शाबाश कैसे अच्छे मैंने फरिश्ते भेजे हैं अमल करने के लिए। सानिया मॉडल टाउन के लिए वो एक बच्चा कोर्ट के बाहर 4 घंटे की बच्ची बैठी रही कि मैंने मिलना है चीफ जस्टिस से, मेरी माँ के केस पे करे, वो इंसाफ करे। तो वो नीचे छुट्टी वाले दिन हुदैबिया पेपर मिल और मनी लॉन्ड्रिंग के चोरों को जमानतें दे रहे थे। ये तो उनके घर जाके जमानतें दे आते हैं, इतवार को खोल के दे आते हैं। अब कल उसके ऊपर फर्द जुर्म आयद होनी थी। शहबाज शरीफ, नवाज उसका हमजा शरीफ, जहांगीर तरीन और अब्दुल अलीम खान, और जनाब छुट्टी चला गया FIA का हेड। किसने इसको संवारना है? किसने देखना है? क्या कौम पागल है? क्या हमारे दिमाग नहीं है? क्या ये जो वकील थोड़ी सी वकालत पढ़ के उनमें से चुन के जज बन जाते हैं, वाइट एलिफेंट जिनको हम पाल रहे हैं, जिनके रिटायरमेंट होने के बाद भी उनकी जो पेंशन है 6-6, 7-7 लाख रुपए है और सारा वक्त उनको सहूलतें मिलती हैं, ये क्या पाले हुए हैं सफेद हाथी? हमें क्या इनसे लेना देना? हुदैबिया पेपर मिल का इतना बड़ा वाकया, किधर गया वो केस? उसके लिए कोर्ट क्यों नहीं लगी? मनी लॉन्ड्रिंग केस, अब हाय नवाज शरीफ के प्लेटलेट कम हो गए, वो मर जाएगा, चला जाएगा, अगला सांस नहीं आना। अब वो कुत्ता वहां बैठा है, फिर रहा है, खा पी रहा है, अब वो घड़ी घड़ी पूछ रहा है मैं आ जाऊं, हालात हो गए आ जाओ। अब ये उससे ये दाग मिटा देंगे। ये क्यों कहते अल्लाह रसूल का वास्ता, जज साहब अल्लाह रसूल का वास्ता इसको हमें बहाल कर दें, ताकि ये अपने केस ख़त्म करें, ताकि वो ओवरसीज़ वालों के वोटिंग को ख़त्म करें, ताकि वो नैब को ख़त्म करें, ताकि वो जो मशीनों से होना चाहते थे वोटिंग वो ना हो, ताकि अपनी मर्जी की पनीरी को भर्ती कर लें, ताकि फिर इलेक्शन जो है वो रिग हो जाए। अल्लाह इनकी सांसें ही खींच ले, उस वक्त तक ये जिंदा ही न रहे, इनको कीड़े पड़ जाए, फालज पड़ जाए, ये अस्पतालों में पड़े हों जब इलेक्शन। अयान अली मनी लॉन्ड्रिंग केस किधर गया? शर्जील मेमन केस किधर गया? डॉक्टर आसम का केस किधर गया? स्विस अकाउंट, सेनेट इलेक्शन में जो तस्वीरें आ गई खरीदो फरोख्त की यूसुफ रजा गिलानी के लिए, वो किधर गया? यूसुफ रजा गिलानी ने स्पीकर होते हुए लेटर नहीं लिखा, तब क्यों नहीं सुप्रीम कोर्ट खुली? तब क्यों नहीं हाई कोर्ट खुली? बेनजीर मुर्तजा भुट्टो शाह नवाज को कत्ल किया, फिर क्यों नहीं उनका कोई निशान मिला? क्योंकि कत्ल करने वाला घर है जरदारी साहब, सारी दुनिया को पता है।
कराची कत्ल केस का भागा हुआ अब्दुल करीम, उसको आप बुला लिया वोट डालने के लिए, बीवी से बयान दिला दिया। क्या हम रोटी को चोची कहते हैं? क्या हमें अल्लाह ने दिमाग नहीं दिया? हमें तो आपसे बेहतर दिमाग दिए, हमें तो आपसे बेहतर परवरिश हुई है, क्योंकि हम हलाल के नवाले खा के पले हैं। हमें कोई कह दे कि इसने कोई 4 प्लॉट अलॉट करा लिए चोरी से, इसने 5 मरबे अलॉट करा लिए, इसने कहीं स्विट्जरलैंड में, कहीं इंग्लैंड में, कहीं दाएं बाएं फ्रांस में कोई ले लिए हैं महल, फार्म हाउस, कोई बता दे। आधा मरला जगह भी, एक मोटरसाइकिल लिया, किससे बता दे कोई। हमने भी बड़ी अच्छी अच्छी जगहों पे काम किए हैं, मेरे शौहर ने, मेरे बच्चों ने। हमें कोई उंगली रख के बताए ना हमने लिया हो कुछ। कोई बात नहीं, उसकी बीवी को पैसे देके गरीब को चुप करा दिया, और लेटर गेट पे चुप है, मर गए हैं। तब जमाने नहीं है, ये गूंगे हैं। और इतवार को आधी रात को, कल देखे हफ्ते को आधी रात को कोर्टें खुल गई, और टीवी में एक एक चीज दिखा रहे हैं, गाड़ियां, प्रिजनर वैन, ये चीजें दौड़ी फिर रही हैं पागलों की तरह, सील करके फिर रहे हैं। वो जो इमरान खान है वो तो अल्लाह का एक गिफ्ट है। अल्लाह करे आइंदा हर माँ इमरान जैसा बेटा पैदा करे। या अल्लाह, मैं रोजे से और असर के वक्त जो कबूलियत का वक्त है, ऐसा वक्त है कि अगर पता हो इसकी क्या अहमियत है, तो लोग कहते हैं सांस लेने में भी वक्त ना ज़ाया करें और सिर्फ दुआएं करें। मैं दुआ करती हूँ हर घर में हर माँ इमरान जैसा बेटा पैदा करे, ताकि वतन अजीज़ की किस्मत बदल जाए, ताकि मुसलमानों के नसीब बदल जाएं। OIC पे 2 दफ़ा उसने इकट्ठे कर लिए लोगों को, लेटर आया, बोला क्यों नहीं? आपको नहीं पता कि पहले 23 मार्च की तैयारियां थी और OIC वालों ने आना था? क्या बोलता हूँ, उसके बाद से बेचारा बोल रहा है। उसने DGISI को दिखा दिया, आर्मी को दिखा दिया, और उसी वक्त अतर मनल्ला ने कह दिया कि ये लेटर सील कर दो, नहीं दिखा सकते। डॉलर जो है ना, बोल मेरी, वो कहते नाच मेरी बुलबुल के पैसा मिलेगा। वो बुलबुल नाच रही थी ना, बुलबुलें नाची हैं, पैसा चला है, अरबों डॉलर आया है। एक तो कोई MNA को किसी ने कहा तुमने 14 करोड़ ले लिया, अब किस मुंह से इलेक्शन में जाओगी? उसने कहा ना जाऊंगी, पूरी जिंदगी गुजारने के लिए 14 करोड़ इनफ है। इनको पूछना चाहिए था ना, इनको चौकों में लटकाना चाहिए था उल्टा करके, लेकिन जुबानें गूंगी हो गई। ये फैसले करने की तो अल्लाह तब तौफीक दे ना, अगर किसी को अल्लाह और उसके रसूल का खौफ हो, और अगर उसको मरने के वक्त का खौफ हो, अगर उसको हिसाब किताब का डर हो, फिर पता चले। मैं अल्लाह से कहूँगी इन लोगों का हिसाब जब लो तो सारी पाकिस्तानी कौम को दिखा के लेना, ताकि हम भी गवाह बने। मेरा दिल रो रहा है, मेरा दिल रो रहा है। आज इमरान खान ने कॉल दी है कि पूरी कौम आए, पूरी कौम मुल्क के हर हिस्से से निकल रही है। आप यकीन करें 75% लोग निकलेंगे, शायद इससे भी ज़्यादा निकल आए। 30 लाख लोग आज सुबह तक ट्वीट कर चुके थे। किसके पास टाइम है आजकल रोज़े में कि ये सब कुछ करे, सवाए इसके कि जब किसी के दिल में शदीद उसकी मोहब्बत हो और कंफर्म हो कि बंदा कैसा है। झूठे के लिए कौन चलता है, और बिला वजह किसी के लिए नहीं कोई चलता। कोई सगे बहन भाई, किसी माँ बाप, बेटा बेटी, उसके लिए नहीं कोई चलता। हर कोई कहता मैं बिजी हूँ, मेरा ये काम है, मैं यहाँ आ नहीं सकता, मैं यहाँ जा नहीं सकता, मैं यहाँ ये कर नहीं सकती, मैं ये खा नहीं सकती, मैं वो पी नहीं सकती। कौन टाइम निकालता है? अब लोगों को कल से ट्वीट के सिवा और मैसेज फेसबुक पे और इंस्टाग्राम पे और ये जो है व्हाट्सएप पे, इसके ट्वीट पे और कोई काम नहीं। आज मैंने भी दिन से कोई सपारा नहीं पड़ा। मैं 200 तस्वीरें कर लेती थी, आज मेरा दिल उबल रहा है और मुझे ऐसे चक्कर आ रहे हैं, समझ नहीं आ रही कि क्या कर, टकरे मारो या उनको मारने चल पड़े जिन्होंने हमें इतना बड़ा सदमा दिया। मैं कहती हूँ हम इमरान के साथ हैं, और वो जितने काम हमें देगा हम करेंगे।
हमें कोई लालच नहीं कि हमें इलेक्शन में कोई सीट, कोई छोटा मोटा होता भी हमें नहीं चाहिए, नहीं चाहिए। हम अल्लाह के सिपाही बन के, इमरान के सिपाही बन के उसके लिए काम करें, दिन रात, सुबह शाम, जो काम देगा करके उसको रिपोर्ट भेज दिया करेंगे, ये कर लिया, ये कर लिया इंशाअल्लाह। और बेशुमार लोगों को तैयार करेंगे जो हमारे ग्रुप्स में हैं कि ये काम इसका है, ये काम इसने करना है, करके रिपोर्ट। कौम जाग गई है, अब हमें पता है कि अपने वतन की हिफाजत खुद करनी है। ये ना हो कल हिफाजत करने वाले सोए रह जाए और वो कहें चलो रोल बैक करो, मुल्की हालात नहीं रहे, तुम IMF का कर्जा नहीं वापस कर सकते, तो अब तुम इस काबिल नहीं हो कि एटमी हथियार रखो, एटॉमिक पावर अब तुम नहीं रह सकते। देख लेना, ये वक्त करीब है, अल्लाह ना दिखाए लेकिन करीब है। जब आपको नजर आए कुछ लोग ऐसे भी सोल्ड हो सकते हैं तो वो किसी और वक्त भी हो सकते हैं। उन्होंने पिछले दिनों मिसाइल चलाया, वो मियाँ चन्नू में आके गिरा, उन्होंने कहा बाय मिस्टेक, क्यों ना आपने भी चलाया और कह देते बाय मिस्टेक। ये किस दिन के लिए हम चीजें जमा कर रहे हैं? ये हमारी कमाई जो बजट में जा रही है किस काम आ रही है? क्या हमारे खिलाफ काम करने के लिए? चलें जी, अब मैं आती हूँ अपने मतलब की तरफ। काफ़ी मेरा गुस्सा निकला है, बाकी इंशाअल्लाह अब रात को 9 बजे जाएंगे तो वहाँ निकालेंगे। नमाज फजर में दुआए कनूत 7 मरतबा पढ़ लें और अल्लाह ताला के 99 जो नाम है ना अस्माए हुस्ना, वो 200 मरतबा पढ़ लें। मतलब 2 तस्बीहां पढ़ लें, 200 मरतबा तस्बीहां नहीं पढ़नी, 2 यानी 101 की एक होती है, 101 की एक होती है। और या रहमान 100 मरतबा पढ़ लें। अव्वल आखिर दुरूद शरीफ ज़रूरी है। सुबहान अल्लाहि व बिहम्दिही सुबहान अल्लाहिल अज़ीम 100 मरतबा पढ़ लें। अब आ गई नमाज ज़ोहर, इसमें आपने सूरह इखलास 50 दफ़ा पढ़नी है, अव्वल आखिर दुरूद शरीफ। सूरह फातिहा 40 दफ़ा पढ़नी है, अव्वल आखिर दुरूद शरीफ। 5वां कलमा 33 मरतबा और दुआए जमीला 3 मरतबा। अब आ जाइए नमाज असर पे, दुआए जमीला मुकम्मल 3 मरतबा और रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरती हसनतन वकीना अज़ाबन्नार 40 मरतबा और अल्लाहुम्मा अहसिन आक़िबतना फ़ी उमूरी कुल्लिहा व अजिरना मिन ख़िज़्यत दुनिया व अज़ाबिल आखिरह, ये 33 मरतबा पढ़ लें। अल्लाहुम्मा अहसिन आक़िबतना फ़ी उमूरी कुल्लिहा, मेरा अच्छा अंजाम करना हर काम, फ़ी उमूरी कुल्लिहा हर काम, व अजिरना मिन ख़िज़्यत दुनिया अज़ाबिल आखिरह, और मुझे आखिरत के अजाब से बचाना और मुझे अच्छे नेक कामों का अजर देना। और मगरिब की नमाज पे आ जाएं, ला इलाहा इल्लल्लाहुल मालिकुल हक़्क़ुल मुबीन मुहम्मदुर रसूलुल्लाह सादिकुल वादिल अमीन। हज़रत अली रज़ी अल्लाह अन्हु ने कहा, अमीर होने की, कामयाब होने की कुंजी आपके पास है। हैरत है कि आप ताले में लगा के उसको घुमाते नहीं, ताला खोलते नहीं ये पढ़ के। तो इसको आप ज़रूर पढ़ें, एक तस्बीह। और सूरह आल इमरान की आयत नंबर 26 और 27, कुलिल्लाहुम्मा मालिकुल मुल्की तूतिल मुल्का मन तशाउ व तंज़िलुल मुल्का मन तशाउ व तुइज़्ज़ु मन तशाउ व तुज़िल्लु मन तशाउ बियदिकल खैर इन्नका अला कुल्ली शैइन क़दीर तुलिजुल लैला फिन नहार व तुलिजुन नहारा फिल लैली व तुखरिजुल हय्य मिनल मय्यिति व तुखरिजुल मय्यिता मिनल हय्य व तर्ज़ुक़ु मन तशाउ बिग़ैरि हिसाब। अच्छा, अब फिर आपने क्या पढ़ना है? रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फ़िर लना व तरहमना लनकूनन्ना मिनल ख़ासिरीन। आपने ये 50 दफ़ा पढ़ना है। और वो जो सूरह आल इमरान की आयत है वो 70 बार पढ़नी है। अव्वल आखिर दुरूद शरीफ पढ़ना नहीं भूलना। अब आप आ जाइए नमाज इशा पे, तो सूरह फलक आगे पीछे दुरूद शरीफ पढ़ के इसको 100 मरतबा पढ़ना, क्योंकि इसमें है पनाह मांगते हैं रात के अंधेरे से जब छा जाए उसकी बुराइयों से। और आपने देखा है रात को जब अंधेरा छा जाता है तो तभी बुराइयां होती हैं, सब ज़्यादतियाँ होती हैं, सब जुल्म होते हैं। और वो गिरे बांधने वाली और फूके मारने वाली औरतों से, वो जो जादू करते हैं, अल्लाह माफ़ करे, उनसे बचाएंगे। आपने 100 मरतबा पढ़नी है।
اور عمران خان پہ، اپنے وطن پہ پھونک مارنا نہیں بھولنا، اور عمران خان کے ایسے ساتھیوں پہ جو آپ کو نظر آ رہا ہے کہ وہ بہترین ہے، اور اپنے ملک پہ، پاکستان پہ جو ہماری ماں ہے۔ ہم نے اپنی ماں نہیں بیچنی، ہمیں ڈالر نہیں چاہیے، آگ لگے ڈالروں کو۔ اللہ نے بہت ڈالر دیے، بہت کمائے، بہت گوائے، یہ غلط فیصلہ ہو گیا، اس بندے نے کھا لیے، یہ چیز لے لی، قبضہ نہیں ملا، بہت کمائے، بہت کمائے، اللہ کا شکر ہے۔ تو ہمیں اس طرح کے ڈالر نہیں چاہیے، ہمیں اپنی ماں، اپنے وطن عزیز کی حفاظت کرنی ہے۔ اور صلاۃ حاجت پڑھیں 4 نفل، اس میں آپ نے یہ بہت دعا کرنی ہے اس کام کی بھی، اور باقی بھی اپنے کاموں کی۔ سورہ فاتحہ اور سورہ اخلاص کے بعد 101 مرتبہ آیت کریمہ لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین، یہ پڑھنے سے اگر یونس علیہ السلام کو مچھلی کے پیٹ سے نجات ملی تھی تو ہم بھی جو مچھلیوں کے پیٹ میں آ گئے ہیں نا، انشاءاللہ تعالی عمران خان جو مچھلیوں کے پیٹ میں آ گیا ہے، نجات ملے گی، مچھلی کا پیٹ پھٹ جائے گا، مچھلیاں ہی مر جائیں گی انشاءاللہ۔ تو یہ آپ نے چاروں میں رکعتوں میں اسی طرح پڑھنا ہے، اور اپنے کاموں کی بھی دعا کریں۔ اور ربی انی مسنی الضر وانت ارحم الراحمین، یہ آپ 100 مرتبہ پڑھیں۔ اے اللہ مجھے تکلیف پہنچی ہے، تکلیف لگی ہے، وہ تکلیف بیماری کی بھی ہو سکتی ہے، وہ تکلیف کسی اور پریشانی کی بھی ہو سکتی ہے، اور تو سب رحم کرنے والوں سے بڑھ کر رحم کرنے والا ہے۔ یہ 100 دفعہ پڑھیں۔ اور میں آپ کو جاتے جاتے ایک اور سبق بتاؤں، جس کو اگر آپ رات کو پڑھ کے سوئیں یا صبح اٹھتے پڑھیں، دن بھر بھی پڑھیں، تو آپ یقین کریں یا اللہ یا معطی، یا اللہ یا مانع، یا اللہ یا حافظ، یا اللہ یا رافع، یا اللہ یا معطی، یا اللہ یا مانع، یا اللہ یا حافظ، یا اللہ یا رافع۔ آپ یقین کریں کہ آپ کی قسمت بدل جائے گی، آپ کی دعاؤں کی قبولیت 100% ہو جائے گی، اور آپ کا رزق ہزاروں گنا بڑھ جائے گا، فرشتے خود آپ کی طرف رزق لے کر دوڑیں گے۔ اور لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ بہت پڑھیں، اور یہ سب سے بڑا ذکر ہے جس کا سب سے زیادہ ثواب ہے۔ ایک دفعہ کہتے ہیں حضرت موسیٰ نے کہا یا اللہ مجھے کوئی ایسا سبق بتاؤ کہ جو میں پڑھوں اور مجھے بہت ہی اس کا فائدہ ہو۔ اللہ نے کہا لا الہ الا اللہ پڑھا کرو۔ تو اس نے کہا لا الہ الا اللہ تو اللہ تو نے بہت پہلے ہی دیا ہوا، سارے پہلے ہی پڑھتے ہیں۔ تو اللہ تعالیٰ نے کہا یہ ایک ایسا وزندار سبق ہے، پوری دنیا کو عبادت کرتی رہے 24 گھنٹے، اور یہ لا الہ الا اللہ کی تسبیح ایک طرف رکھ دی جائے تو یہ وزنی ہوگا اور وہ اوپر ہوگا۔ لہٰذا اس ذکر سے اپنی زبان کو تر رکھے، لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، لا الہ الا اللہ، پھر محمد الرسول اللہ، اسی طرح الا اللہ، الا اللہ، الا اللہ، اس کی 2-3 تسبیحاں پڑھا کریں۔ اللہ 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 اللہ، اس کی 2-3 تسبیحاں پڑھا کریں۔ اللہ ہو اللہ ہو اللہ ہو، اس کی 3-4 تسبیحاں پڑھا کریں۔ یا واحد یا آہد، یا آہد یا واحد، یا واحد یا آہد، یہ اللہ کا نام ہے۔ یا رزاق یا فتاح، یا وہاب یا رزاق، یہ کچھ تسبیحاں آپ اپنا معمول بنا لیں، اور انشاءاللہ تعالیٰ کامیابی آپ کے قدم چومے گی۔ اور اپنے وطن عزیز کے لیے بہت دعا کیا کریں۔ کسی ملک کو کچھ کہنا فضول ہے، اس کو کہنے کی ضرورت نہیں، ان کو پتہ یہ بک جاتے ہیں، پہلے بکتی رہی ہیں نا یہ دونوں حکومتیں 35 سال۔ ہمارے ایبٹ آباد میں دیکھیں آ کے ہیلی کاپٹر لینڈ ہوئے اور وہاں آ کے آپریشن کر گئے، جو کرنا تھا کر گئے۔ 400 ڈرون حملے نواز شریف اور زرداری کے زمانے میں ہوئے، اور 47 صرف مشرف کے زمانے میں۔ مشرف نے بھی پتہ نہیں کیوں ڈر کے ان کو اپنے اڈے دے دیے تھے، اور ان کا سامان لانے لے جانے کے لیے اپنی سڑکیں کھول دی تھی، لیکن انہوں نے تو حد کر دی۔ اور زرداری نے کہا امریکہ کو مجھے کوئی فرق نہیں پڑتا، جتنے مرضی بندے مار دیں، غریب لوگ ہیں، جتنے بھی مر جائیں، غریب انسان نہیں ہے، غریب کسی کے بچے نہیں ہیں، ان کے کوئی ماں باپ بہن بھائی بیوی بچے نہیں ہیں، ان کی کوئی عزت نہیں ہے۔ اللہ کرے تمہارے بچوں کو کوئی مار دے، ہمیں بھی کوئی افسوس نہ ہوگا۔ کانپے ٹانگ رہی ہیں، یہ کانپے ٹانگ رہی کہاں سے قیمتی ہو گیا؟ نہ پتہ چلتا ہے کہ یہ عورت ہے، نہ پتہ چلتا ہے کہ یہ آدمی ہے۔ اللہ معاف کرے۔
और पहले स्टिक पकड़ के चलता था, चला नहीं जाता था, अब कैसे दौड़ा फिर रहा है, महीना हो गया, डॉलर और लग गया ना, और कितने सालों से भत्ता ले रहा है पूरी सिंध हुकूमत का। कोई बात नहीं, इधर ही रह जाना। इंशाअल्लाह ये कानून का खजाने बनेंगे। इनके लूटे हुए पैसे शरीफों के, जरदारियों के, ये लूटे हुए जिन और मौलाना दाड़े के, डीजल के, ये इंशाअल्लाह कानून का खजाना बनेंगे जो क़यामत तक ज़मीन में दस्ता रहेगा। ये शद्दाद की जन्नतें बनेंगी जिनमें इनको देखना नसीब नहीं होगा। उसका एक पैर अंदर और एक बाहर था, अभी उतरा नहीं था घोड़े से, तो जान अल्लाह ने निकाली। इनका फिरौन वाला अंजाम होगा जिनको अल्लाह ताला ने अब तक पढ़ा है। दरियाए नील में डुबो दिया ना, वो नमकीन पानी था, उसकी उस तरीके से उसको संभाल लिया, उसकी मैयत को इबरत का निशान बनाने के लिए। ये हामान, ये शद्दाद किधर गए, ये यजीद किधर गए? थोड़े दिन का मामला है इंशाअल्लाह, बहुत थोड़े दिन, बहुत थोड़ा, वेट एंड सी। अल्लाह जो ताला है ना, वो हिसाब लेते देर नहीं लगाता। और या मुतकब्बिर, गरूर अल्लाह का लिबास है, अल्लाह की चादर है। अल्लाह ने कहा ये सिर्फ मैं चादर ओढ़ सकता हूँ, क्योंकि मैं अव्वल हूँ, मैं आखिर हूँ, मैं ज़ाहिर हूँ, मैं बातन हूँ। जब कुछ नहीं था मैं था, जब कुछ नहीं होगा अल्लाह ने कहा मैं हूँगा। जब फरिश्ते इज़राइल, जिब्राइल, मिकाइल ये सारे भी ख़त्म कर दिए जाएंगे, अल्लाह होगा, उसका तख्त लगेगा और हिसाब किताब होगा। काश हम इसको याद रखें। और ये देखें, किसी मुल्क को जब हम बुरा कहते हैं ना, बाद में अफसोस होता है। अपने सिक्के जब खोटे हों, अपने सिक्के खोटे हों तो किसी को क्या कहना। इन्हीं सिक्कों में एक बेहतरीन सिक्का भी था ना, इमरान खान द बेस्ट लीडर इन दिस वर्ल्ड, एक वो भी सिक्का था ना, वो क्यों नहीं बिका? वो तो नहीं बिका। अल्लाह उसका हामी और नासर हो, और अल्लाह आप सब लोगों का भी हामी और नासर हो, और अल्लाह हमारे पाकिस्तान का हामी और नासर हो। अब इस पाकिस्तान की हिफाजत के लिए, इसकी हर चीज़ का ख्याल रखने के लिए प्लीज़ अब सोए ना रहें, सब जाग जाएं। अल्लाह अपने वतन को देखें, इस वतन के हालात को देखें, अल्लाह ताला इसकी हिफाजत करे, और अल्लाह ताला हमारी मुल्क अफवाज पाकिस्तान को भी हदायत दे, हदायत दे। क्या ड्यूटी अल्लाह ने उनके सुपुर्द लगाई हुई है। कितने बेचारे जूनियर लोग हैं जाने कुर्बान करें, उनका तो कोई कसूर नहीं, बिकते ऊपर के एक दो लोग हैं और गालियां सारों को पड़ने लग जाती हैं। सारी आदमी को ना कुछ भी कहे, बिके ऊपर के एक दो लोग हैं, जुडिशरी में भी, इधर भी। कोटे तो शरीफियों के लिए खुलती हैं, कोटे तो जरदारियों के लिए खुलती हैं, बाकी तो हम अपने टैक्स के पैसे उनको दे खिलाने पिलाने वाले। कोई बात नहीं, अल्लाह के सुपुर्द कर दे मामला। अल्लाह हमने ये मामला तेरे सुपुर्द कर दिया, क्योंकि ये हमारी पहुंच से बाहर है, तेरे सुपुर्द कर दिया। क्योंकि अगर हम वहां तक पहुंचना चाहें तो कोई कहेगा ये तो बुरा काम, हम करना भी नहीं चाहते बुरा काम। अपने वतन की अल्लाह खैर करे, इसको अपने हिफ्ज़ो अमान में रखे, इसमें कुछ ऐसा काम ना हो कि दुश्मन फ़ायदा उठाए। हमारी जान भी हाजिर है इस हमारे वतन के लिए, हमारी माँ के लिए। मेरे दो बेटे हैं, मैंने दोनों भेज दिए, एक आर्मी एक एयरफोर्स। मेरा शौहर मेरे सर की चादर है, वो चला गया आर्मी में, वो तो चलो मेरे ससुराल वालों ने भेजा हुआ था ना, उसमें मेरा कमाल नहीं था। उनका एक ही इकलौता बेटा था, उन्होंने ऐसे बेशुमार माए हैं, वो तो बेचारे जाने कुर्बान कर रहे हैं ना। कुछ दिन पहले आप देखें, यूएन के मिशन पे हमारा अफसर भी एक शहीद हुआ, लांस नाइक शहीद हुआ, कितने सिपाही शहीद हुए, वो यूएन का मिशन था। 80,000 कुर्बानियां हम दे चुके हैं लोगों के लिए। फिर भी अगर हम और कुर्बानियां देंगे ना तो फिर वो हमें माफ कर देंगे। और अल्लाह से माफ़ी मांगे, खुदा के बंदो अल्लाह से माफ़ी मांगे, अल्लाह बहुत बड़ा है, वो गफूरुर रहीम है, माफ़ फरमाए। तो मुझे इजाज़त दीजिए, खुदा।